सब में जानवर के साथ, इंसान के साथ साथ जानवर के भी बहुत सारा परेशानी बढ़ रही है। ओकरा भी खाए पिए के बहुत भी दिक्कत हो रही है, ओकरा भी चारा न मिल रहा है। तो जे ई मवेशी सबके मालिक हथिन उनका से हम बात कर रहे कि कैसे व्यवस्था कराथिन। तो अभी लॉकडाउन में कैसे चला रहा हो काम? चल घुरा फिरा के ऐसे कैसे ढेला ढुकड़ी में ढन बना के जान बचाते हैं, और क्या चलेगा। मतलब गाय के खाली चरेला छोड़ दे हो, मतलब एकरा खाए पिए के कोई व्यवस्था ना है? कोई व्यवस्था ना। गंगा जी बुला उला के लाते हैं, गंगा जल पियाते हैं। अच्छा, तो ये गाय सब दूध दे है ना? दूध देता है, कोई नट्ठो है, कोई दूधो देता है, कोई बाछा है, कोई बाछी है। अच्छा, तो जे दूध दे है तो ओकरा दूध के की हो रहा है अभी? की करो दूध के? कोई व्यवस्था नहीं, लॉकडाउन में हो रहा है तो दूध सब घरे रह जा रहा है। रह जाता है। तो उतना दूध के तो बर्बाद हो जा होती तब तो। बच्चा उच्चा पीता है, आदमी उदमी खाता है, अब बिगा जाता है, अब क्या करिएगा। तो देखथिन कि लॉकडाउन के वजह से कितना दिक्कत हो रहा है समाज में, और मोदी सरकार जो है हमारी इकोनॉमी बढ़ते, तो कौन हालत में इकोनॉमी बढ़ते? जैसे कि देख रहा हो कि ये भी एक इकोनॉमी है, एक एग्रीकल्चर इकोनॉमी है, कृषि इकोनॉमी है। सबसे बेसिक इकोनॉमी जो हुआ है समाज के लिए, देश के लिए, वो कृषि है और प्राथमिक उद्योग भी है। तो जब एकर ही कमर टूट रहे है तो फिर देश के की स्थिति होते जे समझ सको हो तू सब। तो कि एकरा सबके यहाँ पर खुला में ही रखो हो? बांधा हुआ है, कुछ खुला हुआ है, जैसे एकरा सबके ऊपर से कुछ नहीं है, अभी कोई व्यवस्था ना है। कोई व्यवस्था। तो कि चाहो कि सरकार जैसे आदमी के, सरकार आदमी के राशन दे रहा है 5 किलो, हाँ, तो की चाहो कि जानवर के लिए भी कुछ हो भाई? कुछ गाँव तो चाहिए दाना, उसको दाना पानी, ऊपर से घेराव। हाँ, इनका सरकार से अपील है कि जानवर सबके लिए भी कोई व्यवस्था कल जाए, चूँकि जानवर के भी खिलाना ही लॉकडाउन में बहुत मुश्किल हो रहे है। और अभी की है कि खेत पूरा जो है खाली हो गए, तो जानवर के लिए भी चरेला जो है चारा न मिला है, तो एकर वजह से जानवर सबके भी भूखा रहे पड़ रहे है आदमी के साथ साथ। तो इनका कहे के है कि सरकार से हमारा अपील है कि सरकार जानवर के लिए भी व्यवस्था हो भाई, कैसे करा हो? खाए पिए के तो मतलब लॉकडाउन लग गया, जैसे खाली दूध उध बिकबे नहीं करता था, खाना पीना कहीं तो खुले छोड़ देते हैं, भूखले प्यासले दियर से घूम घाम के आता है तो अपना रहता है। इसको खाए के कुछ व्यवस्था होना चाहिए, और की होना चाहिए सब। तो जैसे खुला छोड़ दे हो तो एक साथ तो कोई आदमी रहो हो तो ना? आदमी जहाँ घेर घार के लावा है, चरावा जाके, और की करे। तब तो एक साथ एक आदमी भी 2 आदमी लगल रहा होते? हाँ, ये है तो 2 आदमी की 3-4 आदमी लगल रहे एक साथ है तो। अच्छा, तो दूध उध तो अब जो है गाँव में बेचे पर होते? गांव में बेचे कौन ले, केकरा पैसा है जो गांव में दूध खाए? गांव तो दूध तो कुल बर्बादी हो जाए। कहे के मतलब होले कि अब जे है जे सब बर्बादे जा रहे हैं। बर्बादे नहीं तो बिका कहाँ, दूध ले है के लॉकडाउन में कोई के काम धाम चलबे न करे, सब तो दौरी दुकान होटल सब बंद है, तब दूध दही बिकता है कहाँ? इनकर कहे के मतलब है कि ई लॉकडाउन लग गया के बाद या एक पहले भी जब लॉकडाउन लगले हल तो बहुत मुसीबत के सामना इनका करे पड़ले हल, कारण कि सारा, हाँ, पिछले साल भी बहुत दिक्कत होले के, जेकरा कारण की है गांव में ही दूध के खपत करे पर है और ओकर कोई सही कीमत न मिला है। जबकि देखबो हो कि शराब के दुकान पर लोग लाइन लगावा है, लेकिन दूध खरीदे ला कोई लोग तैयार न है और न ही दूध बिक पावा है। तो इस तरह के व्यवस्था है। तो आदमी के तो 5 किलो अनाज देवे के सरकार घोषणा कर लथिन है कि जेकरा से कोई भी परिवार के में अगर 5 सदस्य है तो 5-5 किलो, एक आदमी 5 किलो में पूरे महीना न खा सका है। लेकिन सरकार के मवेशी के लिए भी कोई व्यवस्था करे के चाहल है, जैसन कि सरकार से कुछ कहना चाहो कि मवेशी के लिए? सरकार से तो गाय सब, गाय भैंसी सब भूखले मरते, तो बेला दे ही दियर में तो घूम घाम के आवा है। कहे के मतलब है कि कोई चारा के लिए भी कर भी कोई राशि उसी देवल जाए या चारा के कोई व्यवस्था कल जाए। ना। अपने सब देख सकथिन कि किस तरह के स्थिति है। जानवर सब खुला में छोड़ देवल गेले है चरावेला, लेकिन कहीं भी जे चारा है वो खेत सब में न दिख रहा है। खेत पूरा खाली है, काहे कि अभी जो तुरते गेहूं के कटनी होले है, जेकर वजह से घास तो दिखबे न करा है, जो भी दिखा है वो भी सूखल दिखा है, जेकरा वजह से जानवर सबके भी मवेशी सबके भी भर पेट खाए ला न मिला है। सब जो जानवर सब जा रहे हैं तो उ की चरी मिल जाए है सबके? जैते पानी तानी पर बैठ के घूर के अइते, चरी कहाँ है? ई पूरा खेत खाली है एकदम सूखल। पानी है नहीं तो चरी कहाँ से अइले? तो फिर ई सब कैसे रहा है? भर भूखे? दिन अइते अपना जे चरले चरले अपना अइते। तो ई फिर जे ई रह गेलै तो भूखल रह जाते तो रात में कैसे फिर बर्दाश्त करो होती? जैसे अब समय काट रहे अपना। तो यहाँ पर घर पे कुछ खिलावा ना हो तो सब सूखल पुखल जैसा भूसा तुसा मिल जाए अपना, और क्या। ओकर बाद और कुछ ना? कुछ ना। ई दूध बिकबे ना कर तब। अच्छा, दूध सब घर ही रह जा है? हाँ। तो उ तो बर्बाद होबा होते। तो और की होते, अरे खलके पिलके अपन और की बर्बादे मौका मिले। तो देख रहा हो कि जितना लोग से हम बात कर रही है सब यही बता रहा है कि लॉकडाउन लगला के बाद जो है अब जो दूध ले जाए वाला लोग हलथिन वो दूध भी न ले जाथिन, कारण कि दुकान सब बंद है। तो किसान सबके बहुत परेशानी हो गए है, किसान के साथ साथ मवेशी सबके भी परेशानी हो गए है, काहे कि मवेशी सबके भी चारा न मिल रहा है। अपने सबन मगधी मेला देख रहा हथिन हल, और इसी तरह से ई चैनल के देखते रहथिन, लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के। हाँ।